आजुर्दा अग्ने अग्न आजुर्दा आजुर्दा अग्ने हविषो हविषो अग्न आजुर्दा आजुर्दा अग्ने हविषः आजुर्दाजित्यायुः दाः अग्ने हविषो हविषो अग्ने अग्ने हविषो जुषाणो जुषाणो हविषो अग्ने अग्ने हविषो जुषाणः हविषो जुषाणो जुषाणो हविषो हविषो जुषाणो घृतप्रतीको घृतप्रतीको जुषाणो हविषो हविषो जुषाणो घृतप्रतीकः जुषाणो घृतप्रतीको घृतप्रतीको जुषाणो जुषाणो घृतप्रतीको घृतयो निर्घृतप्रतीको जुषाणो जुषाणो घृतप्रतीको घृतयोनिः घृतप्रतीको घृतयो निर्घृतप्रतीको घृतप्रतीको घृतयो निरेध्येधि घृतयो निर्घृतप्रतीको घृतप्रतीको घृतयो निरेधि घृतप्रतीकजिति घृता प्रतीकः घृतयो निरेध्येधि घृतयो निर्घृतयो निरेधि घृतयो निरिति घृता योनिः एधीत्येधि घृतं पीत्वा पीत्वा घृतं घृतं पीत्वा मधु मधु पीत्वा घृतं घृतं पीत्वा मधु पीत्वा मधु मधु पीत्वा पीत्वा मधुचारु चारु मधु पीत्वा पीत्वा मधुचारु मधुचारु चारु मधु मधुचारु गव्यं गव्यं चारु मधु मधुचारु गव्यं चारु गव्यं गव्यं चारु चारु गव्यं पिता पिता गव्यं चारु चारु गव्यं पिता गव्यं पिता पिता गव्यं गव्यं पितेवेव पिता गव्यं गव्यं पितेव पितेवेव पिता पितेव पुत्रं पुत्रमिव पिता पितेव पुत्रम् इव पुत्रं पुत्रमिवेव पुत्रमभ्यभिपुत्रमिवेव पुत्रमभि पुत्रमभ्यभिपुत्रं पुत्रमभिरक्षतात् रक्षतादभिपुत्रं पुत्रमभिरक्षतात् अभिरक्षतात् रक्षतादभ्यभिरक्षतादिममिमगो रक्षतादभ्यभिरक्षतादिमम् रक्षतादिममिमगो रक्षतात् रक्षतादिमम् इममितीमम् शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रियः आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति हरिः ओम्
ॐ